सीजे की कहानी ये कल्पना नहीं है, ये मनगढ़ंत संगीत जरूर बनाता है लेकिन दिलों को छूता है। इस डीजे के पूर्वजों का लोक कथाओं में भी उल्लेख है। इसका संगीत सुनकर भूत प्रेत चुड़ैल और काला जादू जैसी नापाक शक्तियां थर थर कांपने लगती है। सुनने वाले अभी फिलहाल से इस मनोरंजन पर ध्यान दें, हकीकत में ऐसा कम ही होता है। Dum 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 d
I'm not afraid of the dark.